बड़ी सुंदर माइक बोला था तने मन लेवल बढ़ा था माइक निमन बा ई गायक जौन आइल बड़े स दोनों के दोनों लत खोरा बा ना तेल लत खोर थोड़े हवे आही दादा साचो बहिचोद बड़ा सही तोरा से बड़ बबुआ ये धरती पर केहू राजनीतिज्ञ पैदा ना हो। अरे करैत ह कहले हाँ हई जे कुंवर जी अपना बहिनी के ओहो तोरी तनी समाचार कहो तो हमर पाहुन बते हैं जे का हमरा बहिनी के थी के समाचार बा हां गुलाबो देवी मर गेली कर माई रली है तू अपना माई के कहो ए बाबू अपना माई के समाचार कहो बारे में हितावा तोरी बहन ये कुल गौनाई है इतना रफ टफ यूज करता रहो ना चाहे बाकी फल फूल के हाल का जानी ये खैले पर मड़ुआ बांस के जरी बांस जमेला रंडीन के पेट से भड़ुआ ये तोरी बहन ई कुल शब्द बोले के हर चीज गाना बजाना में अश्लीलता बाप रे बाप तू तो अपन नाम कमाए खाते बोलो तर जे कमलबास के हतना गाड़ी देले बा फरनामा कि ऑल इंडिया में हमर नाम हो जाए हम जानता नहीं तू वही काम करता हम जानता नहीं बाकी तू लंगड़ के पछड़बा ना लंगड़ कमलबास के जोड़ी बन गई अब तू बीच में एगो ये भाई कहला जे हाय भैया तू कहला हनु कि 2 1 1 रब ने बनाया एक 2 टुकड़े किए ऐसा का कोयला है कि है दोनों जना कहा नीचे हालो हम ऊपर वाला है सुना ये दोनों जना नीचे में बालू नु तो ऊपर वाला तारो हथिर बा आ जान दोनों हट जेते संगवा नु ता तारा अपन होई तारा गड़िया में ढुक जाए हरिश्चंद्र सार दोनों सपोर्ट नीचे से बाड़े स जे तू ऊपर टंगाइल बड़ा चाहे दोनों हटले स कि तहरा अपने समानवा तहरा अपने में ढुक जाए अपने गाड़ी अपने मारा लगो हम देखा फालतू ना बोली हम जन कहलन बताने के जवाब हां तारो कौनई से परे हट के गाड़ी अश्लीलता और गाड़ी के प्रयोग करता रहो दोनों को दोनों बड़ा गावस अब बताओ हमने के गावस तू कहता रहो ये तारे को बेंजो मास्टर है का नाम है कर छोटुआ अरे करे के जब विशेषर पांडे मारे लगले हमारा कॉलेज गावस ये के करे के गावस कॉलेज पूछा क्रिया खतनी रामायण जी के छू के कौना के जमल है करे के 10 थप्पड़ मरले हु कहां मा धीरज ओझा के द्वार पर शायद तू रहल का हां इहो हित रहल ए पिटाइल 10 थप्पड़ मरले से करे के खाली हमरे कह दिल जे गावस बोले के सभ्यता सीखो असली संस्कार तो जमल हवा ना तू असली संस्कार के तू जमल हवा ना सिवान में मुस्लिम के संख्या ज्यादा बा चमड़ा आगा के काट रहला वही तेरे टोपी पहन के तारा माई के जन्मा दे हई हितवा कहां गई आई बेंजुआ ला कहता गावस एक हई हित कहां गइले है वो कहीं जा से उनकर माई बहन बाड़ी नु कहीं बबुआरी का कहले कमलबा से ए पैदा कइले हवे दोनों जना उनको के हिनको के लगातार सब दोनों जना हमरा पे बैंक कसतलो का है कि चैनल जुटल बा आज इनका के गरिया देव जानू तो केहू सिवान छपरा में हमने के बोली ना एक के चलते हाउ तो बेचारा दिव्यांग आदमी है इंजीनियर है उसके लिए तो मैं माफ कर देता हूँ फिर भी वो अश्लील भाषा का इस्तेमाल किया वो बोलता हितावा वो कम नहीं के अब भाई मोबाइल निकाले लगल अभियंता कल है ताहर कहल हम मंजूर बा काहे से कि तू दिव्यांग बड़ा विकलांग बड़ा तू 15 कोस दौड़ियों को जा नहीं खा सकत तारे के 2 थप्पड़ कोनो दे दीनु तो दरे पर गिर के कब जाता रहो मार दियलो तो जाता नहीं भैया ले कह के तारे के पीटे भाई तो तारे के मारल आगू ऊपर ढेला बिगो बराबर है हाय स्वर लिपि लो
चली हई कले है भाई हमार कि हम जौन गीत गा देता नी कुंवर जी बोल देबो तो दोबारा तहर माई के गर्भ में से तारा जन्म लेवे के पड़ी। हमार तो माई के मरला हो गई 30 बरिस बाकी भगवान करस जे हम ना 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 इनको माई मर गई बड़ी। हे भगवान हम बोलता नहीं अच्छा हम जे तारा बन से गो नहीं खे भइबो कहले तो मुहले भइला हम चाह जे तारा मौगी के एथिया में ढुक के अब फिर से हम कमलबास बन के जन्म ले लिया। भैया भौजी घर में सुत समसुती गनवा राम एगो लय गौले रहे बिरहा वाला भाई लोग तो ऊपर वाला कला है बीच वाला भुला गइला बाकी हो तारा कहना है हमरा के कल है जे कह के देखावा कुंवर जी देखावा तनी कि 4 दिन से लागो हेलो अरे लइका एगो छुमा लेके आज भारत की धरती पर भोजपुरी में जौन गा के छोड़नी तो करे फिल्मी स्टार रो नकल करेला आ तू कहिया पुत जन्म ल कहिया राक्षस भइल बेटा नाव धैले अरे चुमा लेके लइका एगो चुमा लेके लइका एगो बोलो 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 हो जाके ढुक जाई तारा मौगी के थी में ढुक के निकल जाई में से फिर कमलबास बन के जन्म ले ले पक्का बहन चोद भाई ए तरह को माई एक के दूध पियत रह लइका ऐसा है बार बार माई से कहे जे माई रे कबाल दी महतरिया हंसे ये हमर बाबू पियो आ पी के जियो न तो तहर बाबू कबार के थकल है फिर तहरा से कबारे वाला ना तू जेकर जानम हो ऊ हम कहते नहीं ओकरा के और बा बने लगा चुमा लेके लइका एगो हे ही मुहे भागल है ढेर दिन से लह में लाग रहे कि ढेर दिन से लागल रहे लइका एक दिन भेटावे गइले कोलिया कि ऐसन बुझाई केहू छन देनी दागल है अरे लइका एगो चुमा लेके लइका एगो चुमा लेके दागल है लइका एगो चुमा लेके दुल्हे राजा तनी और लेवल बढ़ा दो टोन बना के हमरे राजू बाबा हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हम सफर हमारे मित्र जिनके साथ में अनेकों बार दुगोला गाया जिनका नाम मनोज मिश्रा जी है उनको सम्मानित करने के लिए मैं आमंत्रित करता हूं कि मेरे तरफ से एक फूल माला आपको स्वागत लेकिन तो हम बानी वैसन जे जैसन रहले से बन जाइले कलाकार पानी के आकार का होता है हाँ जी बाल्टी में रखिए बाल्टी गिलास में रखिए गिलास मैदान में छोड़िए तो दरिया बन जाता है वही कलाकार होता है नदी आज हमारे के टीका रहते है लंगड़ा है दोनों के दोनों हमारे से जन्म है नहीं के लगातार सब बने ही दोनों आगल बने बराए ना
तो ये पिटैला के डरात ने खन सा तोरना ले ये जानत रहे से कुछ बोलब जे हमने के केहू बोली हई ते को संगतिया ह ढेर दिन से रह गेल बा संगे ये कुछ बोलेला तो हम कहली कि जा दो हमार भाई हई जन बोलत है हई तवा धरी करवा चोदी धरी करवा चोदी एकर बोली सहात नहीं है को दिन के जमल है अब बतावा 22 गो पतल में अपना घरे हमरा के खाना लेके थरिया देखाई यूट्यूब पर प्रचारो हुई 22 गो पतल लगौले रहे आइटम पर आइटम हमरा के दे के खियौलो उतना के दामाद के सेवा ना बाकी अपना हो दामादा खाती रोटी सुंदर से सुंदर ब्याज लेके दौड़ेला आयर ले हां बाकी हे पहुनवा के देखले से गो हो ई त हमर बहिनी के हवाला हो रहे तो दामादा के खियाई त बढ़िया से चढ़ी त सुंदर बेटा भी आई आई देखी आई वीडियो हाय देखी कौन है बना के के कहल जात देख ली चैनल वाला खींच ले लो ये करे घर के फोटो हो 22 गो प्लेट में हमारा के खाना खिया के चमचागिरी करे यही अजीता भाई चोट के है आइए हमरा के गाड़ी देता है देख लो बाबा खींच ले हलो सब लोग खींच लो देख ला बड़ा एकर दिखा दीजिए हो के ये कमलबास कुंवर के चट के ब्यास बन गई आई लागल बरे हमरे के गाड़ी देबे देख 22 गो पतल होई में कतना पाहुन बाबू बढ़िया से खींच लो सल्ला सा पाहुन के मोलले बड़ा से कतना ही था है भाग गइला करिले बा हमरा के पहले आओ मंच पर चला दे रे बुआ है जनले सही त हमरे को देख ली लाजे भाग एक करे घर है ऊपर वाला कोठा हां टूटा घर में गोइल बन जा घर के पर शिकायत ना करे खाना का बड़ाई कर माई के घर बा घर तो बटुए की देख लियल जाए खियावे लगे भाई फोटो दिखाओ सतनी केसो दिखा रे बबुआ खाना खियावे लगे के हो उनको फोटो दिखा दसना तई कर जनी है जे अब बताई रवा अभिषेक बाबा रौरे गीत गा के अभी दिल ह के चार्जर 500 रुपया धो के गोल पकड़ी रावरे गीत गा के हां जी हमरा से लड़ाई लड़ता रे हाउ कहतर के सोना गाछी के जितना राव रंडी हो खसगल के कहला सब राव बहन बेटी हो के कहला अरे बहुत सुंदर बात करनी है के कहला हे भगवान सारा घर के हम तो चाहिए जे केहू के ऐसन बेटी बहन मत जन्म ले जे वो जगह पर जाओ जहाँ राम राम न रहे भविष्य अंधकारमय हो चाहिए हम तहरो हम ना चाहो ये तहरो घर के बेटी बहन जनता बाजार में आओ बलिया भगवान बाजार में आओ हम तोहरो घर के चाहिए हम वो आदमी हैं केहू के बेटी बहन के ना चाहिए कि कहीं जाके गलत जगह पर ओकर इस्तेमाल लोग करत होखे कहते रहे जगह उ ससुर रहले ना बेटा बना तो श्रवण कुमार जैसा एगो श्रवण जे तीर लागल तबो ना कहले जे रजबा ते काहे मरले है एगो उ श्रवण एगो हे श्रवण के देखी देखिए भाई श्रवण के ता एगो हे श्रवण के देखी बिना बोलल ये दोनों के दोनों इस श्रवण जन भइल बड़े स हमरा के फुहर बोलत है दोनों बाकी छोड़ी ना हमारा वो श्रवण से काम बा अनु हमारा हे श्रवण से काम बा छोड़िए श्रवण के दोनों खत्म बड़ा से बहचो दावना भविष्य बतावाला चुटकेला कल बड़ा ओकरो के जवाब दिया कहत कहू ते खड़ा हो हाय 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 अस्थिर रहू अब कहतर जे लौंडा है हां उनका लोग लौंडिया है लौंडा है लौंडिया है हमार कुछ भी होखे कलकार है ना तुम हूँ अपन कलकारवा के दिखावा तो तू का अपन बहन लेके आइल बड़ा हम तो लौंडा लेके आइल बनी तू अपन बहन ने चावे के लेल बड़ा कहते के कर नाम प्रिंस गिरी है पुलिस में भर्ती हो गई रही हई कहाँ गइल हो हई हितवा कहाँ गइल हो हमने से तो लंबा है टिंकरो भाई इनका से तो लंबा है टिंकर बाजीत के यही कहने खन बिहार पुलिस में जाके गाड़ी मारा प्यार कइले पड़ू इकरार कइले पड़ू ओकरा संगे करार कइले पड़ू तू करे के मान ले तारा क्यों नहीं मानो जगह पागो नहीं जाओ
ई सखी कह